गाड़ी म चढ़ा के, गाड़ी म चढ़ा के, गाड़ी म चढ़ा के जाहूँ तोला। हाँ, कसम भाई, मजा आ गया यार, एक नंबर वीडियो बनिस, लेकिन भाई 10 10 वाले बनाए, लेकिन मजा आ गया, गुड्डा। गुड्डा भैया। मजा आ गया भाई, मजा आ गया। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हवय देवकर के उर्स। तो अभी तो फिलहाल मैं अपन बारी जात हूँ। बारी से जैसे ही यहाँ मतलब ब्लॉग ला एंड करता हूँ, वही ब्लॉग ला शुरुआत कर रहा हूँ शाम को। हमन ये वाले कार में शाम को जाने वाले हन कहाँ, देवकर उर्स। तो ब्लॉग में बहुत ही ज्यादा मजा है यार, आप मन ब्लॉग ला शुरू से आखिरी तक देखा, फुल लाइक, कमेंट, शेयर और धक्का धक मार दो भाई, बहुत ही ज्यादा मजा आने वाला है। तो वीडियो ला शुरू से लास्ट तक जरूर देखा। एंड चला फिर मिलतन देवकर उर्स में। तो देख सकत हो संगवारी हो, यही वाली शिवलिंग हरे और रात के पानी यहाँ तक आ गे रिहिस, आप मन देखे हो वीडियो में। एंड अभी देख सकत हो पूरा महादेव हवय, मतलब ये साइड से छोड़ दे पानी। एंड चला फिर देखथन आगे साइड के का सीन हवय तेला। ये फाइनली अभी तो मैं जात हूँ अपन बारी और बहुत ज़्यादा बारिश होवत, देख सकत हो मौसम बहुत ज़्यादा खराब है, रात से बारिश होत है। तो अभी कैमरामैन ला लेगत हन, बहुत ज़्यादा बारिश होए ते पाए के नदी में बाढ़ वगैरह आ सकत है। तो गाइस बहुत ज़्यादा पानी गिरत है, ओकर साथ में देख सकत हो मोर दादाजी भी हवय। हमन अभी बारी जात हन, बारी वाले रोड के हालत अभी तो यहाँ पास से ठीक है, लेकिन जेन आगे वाले रूट हवय बहुत ही ज़्यादा डेंजरस होने वाला हवय, तो आप मन ला दिखाता हूँ। ओकर साथ ही यहाँ पास केबल वगैरह देख सकत हो, हमर बारी में बहुत ज़्यादा खतरा रहिथे बरसात के दिन में आए जाए बर। खंभा टूट के गिर गे भाई, रास्ता नहीं है जाए बर, तो गाड़ी केती ल जाही। ओकर साथ में केबल वगैरह रिहिस हे, लाइन वाले, बिजली वाले, वो भी टूट गए हे। बहुत ज़्यादा बारिश होत भाई, 2-4 दिन हो गए, अउ 2-3 दिन के अउ अलर्ट दिखाए हे अपन जिला साइड में। तो देखथन भाई कितना ज़्यादा बारिश होथे। ओकर साथ में अभी तो फिलहाल हमन चलत हन, कहाँ जात हन रे? बारी। हाँ, मोटर चढ़ाए जात हन। तो चलो आप मन ला भी सीधा बारी में ही मिलथन। पानी तो अलग गिरत भाई, गोड़ हाथ अलग, कपड़ा अलग कच्चा है, वो आदमी फिसल के गिर सकत, बहुत डेंजरस रास्ता है। और इसने रास्ता ल कोन कोन पार करके अपन खेत खार जाता भाई, बताओ। किसान के दुख ला किसाने समझ सकत, ठीक है ना। माँ कसम भाई, बारिश इतना ज्यादा होथे, रास्ता मन ला देख के मोर हालत खराब होत भाई, इतना स्लिप मारत पैर ह, और बारिश होत ते पाए के अउ ज्यादा मारत हे। संगवारी हो, ये वाले जेन नजारा ह आप मन ला गाँव में देखे ला मिलही। देख सकत ह नदिया बहुत ज्यादा बाढ़ गे हवय। अउ मैं तेती स्लिप मारत मारत चलत हूँ भाई। मोर कैमरामैन बहुत दिन बाद मोर बारी आए हे और नदिया ल देख के हैरान हो गए हे। अभी नदी बाढ़ेच नहीं है भाई, ये जेन हमर रास्ता जात हन ने, जाम हो जात, नहीं जा सकन अपन बारी। इतना ज्यादा बारिश होथे ना, गणेश के समय बहुत ज्यादा बाढ़ आथे हमर यहाँ। तो गणेश ला अभी एक महीना कंटिन्यू, मतलब लगभग बचे हवय। तो फाइनली यार हमन अपन बारी पहुंच चुके हैं। कैमरा में भी थोड़ा से पानी पड़ गए हैं। तो यहाँ पास जेन धान हे तेन ला नीचे साइड लगात रहे ना, अभी थोड़ा से बचे हवय छोटे छोटे धान ह। और बारिश में हमर गाय मन के का हालत हे देख सकत हो, चिखला माटी में पूरा सना चुके हे। अउ ये रहिस हमर घर के कुछ हालत, अउ हमर दाई का चीज बनात हे, चलो आप मन ला दिखाथन। का करत हस वो? ये रांधत। का साग बनात हस? भाजी। का भाजी? तिवरा भाजी। पिवरा? तिवरा। तिवरा। अउ ये दे रोटी ल कतका टाइम बनाए हस वो? रोटी बनाए हस अउ भात रांधत हस अउ साग रांधत हस, वो भी कामा, चूल्हा म। हाँ। अउ बरसात के दिन म बहुत ज्यादा बारिश होथे, अउ हमर दाई देख सकत ह चूल्हा म का का रांधत हे भाई। त गाइस, नदिया एकदम कुछ ज्यादा ही बाढ़ गे हे। अभी हमन आए हन अपन मोटर ला चढ़ाए उतारे बर, अउ कैमरामैन समझ गे हे कैसे उतारना चढ़ाना हे, तेन ला अपन मन के काम करे ल शुरू कर दे हे। अउ थोड़े ही बचे, आप मन देख सकत हो डिस्टेंस ला पूरा के उतना हे। अउ मोटर में जस्ट 1-2 घंटा में पानी आ जाए, यहाँ तक से आथे पानी ह, तो हमन ऊपर साइड चढ़ाबो। अभी बबा हवय वही साइड में, उतना दूर में। बाकी वो साइड ला बबा फिर लेग जी अकेला, यहाँ ऊंच में चढ़ात नहीं बने। बड़े वाले मोटर बहुत ज्यादा वजन रहिथे, पानी अलग से भरा रहिथे। तो अभी चलो मोटर ला चढ़ाथन एंड फिर आप मन ला दिखाथन आगे के सीन ला। का चीज लगा? वो पाइप में अभी पानी रहितिस, इतना ज्यादा गरू रहिथे, तीन झन में नहीं उठे जाने। अभी पानी खाली हो गए तो भले अकेला में थोड़ा सा बनत हे। एक नंबर। मन देख सकत हो, मैं अउ मोर कैमरामैन कितना ज्यादा कच्चा हो चुके हन। अउ हमर कच्चा वाले हालत में भाई इतना शानदार वीडियो बनाए हन। आप मन हमर इंस्टाग्राम में, मतलब आज शाम के 4 बजे डल जही, आप मन देख लहो। कई खतरा वीडियो है भाई, 110% वायरल वाले वीडियो कंटेंट बनाए हन अपन मन से सोच के। तो कैमरामैन भाई देख सकत हो, रोमन रेंज के भाई कॉपी करत, सॉरी, रोनाल्डो के कॉपी करत हे। एंड चला फिर ये दे हमर बारी के सीन हे, अभी घर चलबो, काबर कि हमन ला उर्स के भी तैयारी करने हे, उर्स में जाना हे। तो चलो फिर मिलथन आप मन ला अपन घर में। पानी गिरत नहीं, मजा आत हवे, ऐसे लगत जंगल वंगल में आए तैसे लगत हे। का साग रांधे हो तुमन हो? कोचई? कोचई? मही त खाथंव, कोचई लेथंव अपन घर बर। ओ पॉलीथीन में रखे हे देवाल में। झिल्ली में। चार भाई। चार भाई हे इमन ह, अउ दू बहिनी। अउ गाइस देख सकत हव, बहुत ज्यादा पानी गिरत हे। अउ अइसन पानी म देख सकत हव, हमर घर मन कोन मेर हे पता हे? हमर घर मन हवय, जेन हवय नदी के पास में। चलो चलथन। अउ देख सकत हव, बहुत ज्यादा पानी होथे, पानी गिरत, मोर हाथ ला देख सकत हस। ए जो वाले जेन नदी हे ना, वो साइड घर हवय ना भाई, माँ कसम, ए वाले जेन नदी से पानी ओवरफ्लो चलथे, एमेर रेंगे के रद्दा नहीं रहा, पता हे। तो गाइस, अभी हमन ह फोटोशूट में निकले हन, ये दे घूमत हन कार में, ये दे देख सकत हो, हमर ड्राइवर भैया एकदम चश्मा वश्मा पहन के तैयार हे, अउ गाड़ी ला अइसे भगा, सन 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 कुदात गाड़ी ला। कटही तोर। अब तोर चालान कटही भाई। आ गए हैं वीडियो शूट करने, वो भी ना पूरा रद्दा में। अरे, ओ, सुन ना, मोटर गाड़ी बनाने का नवा गाना है दिनेश के। त गाइस, ये दे देख सकत हो, हमन ह बीच रद्दा म रुके हवन, अउ ये हमर यसु भाई हे, अउ एकर कैमरामैन, मतलब मोरे कैमरामैन हरे, जेन ह एकर रील बनात हे, अउ गुडन भैया फुल गाना सुनत हे, अउ यहाँ पास गाड़ी के मैनेजर भैया। तो चलो फिर देखथन गाइस। कसम भाई, मजा आ गया यार, एक नंबर वीडियो बनिस, लेकिन भाई 10 वाले बनाए, लेकिन मजा आ गया गुडन। गुडन भैया। मजा आ गया भाई। तो गाइस, फाइनली अभी अपन मन निकल चुके हैं, मतलब देवकर जाए बर निकल चुके हैं। तो गाइस, फिलहाल अभी हमन हन बेमेतरा के हाईवे रोड में। कहाँ हन भाई? बेमेतरा में हन। देख सकत हो, हमर गाड़ी हो गए थोड़ा से डिस्ट्रॉय, यानी कि थोड़ा आईना वगैरह में पानी घुसत हे, बारिश वगैरह भी होथे, तो वही ला एडजस्ट करवात भाई मन ह। बाकी हमर कैमरामैन कुछ कहना चाहत हस भाई? का बोल सकत हन यार, बारिश होवत हे, वो आईना खराब हो गए साला। उर्स देखे ल जात हन, 12 बजे खत्म हो जाही कहिथे यार। हाँ, मजा नहीं आत का आज? मजा नहीं आत यार, मूड सही नहीं लगत हे। चला घर चलथन त फिर। नहीं, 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 जाबो हो, अतका कोशिश करे। तो गाइस, अभी थोड़ा से काम चलत हे अपन गाड़ी के एंड। तो गाइस, फिलहाल हमन पहुंच गए हैं देवकर और यहाँ पास देख सकत हो बहुत ही लो साउंड में बजत हे, काबर की बारिश बहुत ज्यादा होथे, सामने में है धुआं और बजत हे। तो चलो अभी चलथन एंड माहौल ला देखथन संगवारी हो। ये अपना व्यू मास्टर भाई है, देख सकते हो। और भाई इतने दूर से आया भाई, एक भी कलेक्ट, मतलब एक ही गाना लास्ट बजे, हम लोग आए तो भाई खत्म हो गया यार। वाह भाई, मजा, अच्छा मजा। हाँ ना भाई, भाई। हमारा डीके भाई को मिलेगा, क्या बोलते हैं इसका? क्लब। काफी दीवाना है, मिलने वाला है। भाई देखो, हमर टायर पूरा भ्रष्ट हो गए हे। आवत रहेन अपन गांव होही ना, 2 किलोमीटर बाचे हवय ना, पूरा हवय। अउ ना अभी गाड़ी ला मोड़े ना, तो एक साथ पूरा हवा पूरा खतम हो गए अउ पूरा पंचर हो गए, पूरा भ्रष्ट हो गए। हमर गाड़ी ला ए मेर खड़े करे हन अउ कॉल करे हन हमन, आवत हवय एक झन इंसान ह, अभी आही तो बनाही पूरा। भाई रोड में बैठे हन हमन सबो झन यार, बहुत ज्यादा परेशान हन यार। एक तो ओती ले कचर कचर होइस हे, ओहू डहार कचर कचर होवत हे, मजा नहीं आत पूरा गाड़ी के। नीचे ले देखात भाई, आप मन देख सकत हो पुल मतलब थोड़ा सी बचे हवय संगवारी हो, देख सकत हो पुल में इतना ज्यादा पानी आ गए हे। अउ हमर बारी पूरा डूब चुके हवय अभी तक तो दाई बाबा मन बारी में ही हवय। अउ रात के करीबन 2 बजत हे, अउ हमन ह सोच नियन आज टूर से आए हन, त बहुत सारा घटना बिगड़ गया हमर संग। ये गाड़ी में मतलब घर गए रहेन, गाड़ी मतलब घर से आए हन गाड़ी में, तो अभी हमन ह मझगांव के पुल पास हन, आप मन देख ही सकत हो। ये दे पुल के कुछ नज़ारा इसे हे, और वही समय आप मन देख सकत हो बहुत ज्यादा नदी बाढ़त भाई, का ही बताओ। जस्ट अभी 5 मिनट पहले हमन एमेर आ रहे ना, वीडियो बना के गए हन, तो पानी ना वहाँ पास रहिस हे, ओमेर एक ठो कार खड़े रहिस हे ना। 5 मिनट बाद जब पुलिया में ले आए हन, तो देख सकत हो महादेव हवय ये पास। अब पानी ना हमर पैर तक आ गए भाई, मतलब बहुत ज्यादा बढ़त हे। आप मन ला सुबह ही दिखा पाबो कितना ज्यादा बाढ़े हे नदी हे तेला। तो संगवारी हो, अभी समय होत हे मतलब सुबह के 4 बज गए हे, अभी रात्रि हमन सोच नियन, रात भर सोच नियन, घूमत हन एती तेती गाँव में ही। तो अभी देख सकत हो हमन ह ये दे साइड ना, मतलब कुछ तो चिन्हा पारे रहेन बाढ़ आही ऐसे करके, बट रोड के जेन एंडिंग पॉइंट हवय ना, वहाँ तक से पूरा बाढ़ आ गया, आप मन देख सकत ह। एंड वो साइड के मतलब नहीं दिखत अंधेला में, सुबह हुई दिखी, आप मन ला दिखाबो। सुबह भी जागबो अच्छे, मतलब तो सोए नहीं है ना दिन भर। और ये रहिस हमर जेन महादेव हवय, वो आधा दूर से मतलब डूब चुके हवय। और आलू वाले, आलू वाले। आलू, ए, ओ, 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 ए, ओ, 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 ए, ओ, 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 ए, ओ, ओ, ओ। आलू। तो देख सकत हो संगवारी हो, यही वाले शिवलिंग हरे और रात के पानी यहाँ तक आ गिस, सामान तो देखे हो वीडियो में। एंड अभी देख सकत हो पूरा महादेव हवय, मतलब ये साइड से छोड़ दे पानी, इंशाल्लाह फिर देखथन आगे साइड के का सीन हवय तेला। देख सकत हो बहुत ज्यादा मतलब कचरा वगैरह बाढ़ से आया हवय, मतलब यही साइड रुक गए रास्ता मन में, तो थोड़ा से मुश्किल होत हे चले बर। फिर भी चलत हन भाई, वीडियो बनाना हे ते पाए के ना, चलतन कहाँ तक बचे हवय पूरा हा, ओकर बाद फिर अपन बारी साइड जाबो। अभी बारी साइड ओसके नहीं है बाढ़ हा, तो चलो फिर चलतन अपन गांव के नदी एंड दिखातन आप मन ला का हे सीन। संगवारी हो देख सकत हो, अभी तो मैं अपन बारी आया हूँ और नदिया के जेन बाढ़ है बहुत ज्यादा कम हो गए है। हमर बारी हवय ए साइड और एकर ऊपर से पानी चलत रहिस ओ साइड से, तो मतलब बहुत ज्यादा बाढ़ रहिस हे, तो हमर घर के आदमी मन फंस गए रहिस हे अंदर में। तो चलो ओ साइड देखथन का का नुकसान होए हवय। बाकी तो ए साइड देख सकत हो बहुत ज्यादा बाढ़ रहिस हे और खेत मन के धान मन ले भी देख सकत हो अभी बाढ़ बहुत ज्यादा कम हो गए हवय। रात को बाहर में ही सोए रहिस, काबर की बाढ़ बहुत ज्यादा आ रहिस। कहाँ तक आ रहिस दाई आज पूरा? वही दिखत हे। कहाँ तक? वो पाला देख लेना। वो पाला बबा नहाए ल गे हे का? तो चला गाइस, आप मन ला मैं दिखाता हूँ कहाँ तक से आ रहिस हमर बारी में पूरा। फिलहाल बड़े पूरा आथे तो पूरे यहाँ तक से हमर घर तक से चल देत पानी पूरा। तो ए बार ज्यादा ओतका बड़े नहीं रहिस, खैर महादेव ला गाँव के छू दे रहिस हे। मैं खैर रात में बाहर गए रहे तो मैं सोचत रहो हमारे घर में भी पूरा आए होही, मतलब बढ़े होही नदी ऐसे करके घर तक पहुँच गए होही पानी करके, लेकिन नहीं पहुँचे रहिस हे। फिलहाल तो यहाँ पास कल मोटर चढ़ा के गए रहेन हमन ह। और गाइस नज़ारा आप मन देख सकत हो, यहाँ तक से आ रहिस बाढ़। तो गाइस ब्लॉग यहीं पास एंड करथन। ब्लॉग बहुत ज़्यादा लंबा हो गए तो ओकर लिए माफ़ी चाहता हूँ। और ब्लॉग थोड़ा भी अच्छा लगिस होही ना तो लाइक कमेंट शेयर और चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। देख सकत हो मैं अभी घर जाता हूँ भाई।